present tense, a verb that refers to current time is called present tense. अहिड़ो फ़ेल जेको हलंदड़ वक़्त खे ज़ाहिर करे त उनखे ज़मान हाल चइबो आहे. Helping verbs do and does. For affirmative sentences, bayani jumla subject plus verb plus object. Negative sentences, nakari jumla la subject plus do or does plus not plus verb plus object. Interrogative sentence, sawali jumla do or does subject plus verb plus object. Affirmative sentences, bayani jumla. I play game, मां रांदि खेॾां थो. We play game, असीं रांदि खेॾूं था. You play game, तूं रांदि खेॾीं थो या तव्हां रांदि खेॾो था. He plays game, हू रांदि खेॾे थो. She plays game, हूअ रांदि खेॾे थी. They play game, उहे रांदि खेॾनि था. And Ali plays game, अली रांदि खेॾे थो. नेगेटिव सेंटेंसिस जंहिंमें असां हेल्पिंग वर्ब पुट कंदासीं सब्जेक्ट खां बाद में. आई डू नॉट प्ले गेम, मां रांदि नथो खेॾां. वी डू नॉट प्ले गेम, असीं रांदि नथा खेॾूं. यू डू नॉट प्ले गेम, तव्हां रांदि नथा खेॾो या तूं रांदि नथो खेॾीं. ही डज़ नॉट प्ले गेम, हू रांदि नथो खेॾे. शी डज़ नॉट प्ले गेम, हूअ रांदि नथी खेॾे. They do not play game, उहे रांदि नथा खेॾनि. And Ali does not play game, अली रांदि नथो खेॾे. Interrogative sentences, उन लाइ असांखे पहिरियां हेल्पिंग वर्ब रखिणो पवंदो, बाद में सब्जेक्ट वर्ब ऐं आख़िर में ऑब्जेक्ट. फॉर एन एग्जाम्पल, डू आई प्ले गेम, छा मां रांदि खेॾां थो. डू वी प्ले गेम, छा असीं रांदि खेॾूं था. डू यू प्ले गेम, छा तव्हां रांदि खेॾो था या छा तूं रांदि खेॾीं थो. डज़ ही प्ले गेम, छा हू रांदि खेॾे थो. डज़ शी प्ले गेम, छा हूअ रांदि खेॾे थी. डू दे प्ले गेम, छा उहे रांदि खेॾनि था. एंड डज़ अली प्ले गेम, छा अली रांदि खेॾे थो.